आई हम आज सरदा डिजिटल स्टूडियो मोहम्मदपुर पुरानी बाजार ऐसे घूमते आवे के मौका मिल गई है। वही दौरान हमार परम मित्र चेला समझी की संजीत मधोसी जी या संगे संगे हमार चेला अनिल अंजान जी भेटा गनी हमार भाई गुरु भाई धनंजय तिवारी जी। तो संजीत जी कहने की बाबा एगो रघुवत तनी गीत सुनाई। वैसे गीत संगीत के क्षेत्र में जौन बा थोड़ा थोड़ा मन अब हटते जा रहा बा, काहे कि एह बेरा के गीत संगीत देख के, लेकिन कुछ संजीत जी के आदेश बा, हमारा भाई धनंजय तिवारी जी के आदेश बा, तो कुछ हम गायब बजायब कुछ कहब जरूर। सर्व मंगल मांगल शिवे सर्वार साधिके सन त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। देखो धनंजय भाई बड़ी सुंदर गीत गौले हा। ये सिपाही जी 4 घंटा कादू कैल अपहरण कैला। एगो हम गीत वही पगावत रही, गीत लिखल हमारे बा धर्म धसल जाता, धर्म धसल जाता, पाप बढ़ल जाता है, विधाता हो ए विधाता हो आवना तो काम गबड़ाता, ए विधाता हो आवना तो काम गबड़ाता। पूजा पाठ भक्ति के मोल नहीं बाटे, सच बोले वाला के सब लोग डांटे, सब लोग डांटे। ढोंगी पखंडी लोग यहाँ पूजाता है, विधाता हो आवना तो काम गबड़ाता, ए विधाता हो आवना तो काम गबड़ाता। ए बेरा गीत संगीत के क्षेत्र में भाई धनंजय तिवारी जी ऐसा ऐसा गीत को लिया गई बा, का कहीं हम गीत लिखी ले, लेकिन गीत लिखला से सन्यास ले ले बनी, काहे कि ए बेरा के गीत संगीत देख के एगो गीत नया लिखले बनी हम कि रमना बिगड़ी है तो अरे बिगाड़ी नहीं कोई, कि रमना बिगड़ी है तो अरे बिगाड़ी नहीं कोई। आदमी के बिगाड़ला से, आदमी के बिगाड़ला से कुछ न होई, आदमी के बिगाड़ला से कुछ न होई। देख के जे जारबा तोहरो एक दिन जारी लगभगो हरा में जब अपना पपरी, लगभगो हरा में जब अपना पपरी। के कर का बिगड़नी सोचबो लगब रोई रोई, के कर का बिगड़नी सोचबो लगब रोई रोई। आदमी के बिगाड़ला से अरे कुछ वो न होई, आदमी के बिगाड़ला से कुछ वो न होई। राम ना बिगड़ी है तो अरे बिगाड़ी नहीं कोई, आदमी के बिगाड़ला से
कुछ न हो